जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल में। संगवारी हो, उम्मीद करत हँव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो। तब संगवारी हो, अभी बज गे हे 7 बज के 5 मिनट होत हे। अउ ए तरफ चढ़ाए हँव मैं कुकर में, अंधेरा दिखत होही, का कथे, मसूर अभी बनाहूँ खट्टा में। सर्दी धर्राय धर्राय मसूर अउ मोर साथ ही काबर दूसरा मन ल करबो, तो गर्मी के दिन आगे, थोड़ा बहुत खट्टा उट्टा खाए के मन करथे। तब मोर बर देख लूँ, कुछ अउ बना दूँ। अउ इका मन के लिए बनात हँव मसूर अउ प्याज के सब्जी खट्टा में। अउ अभी गुड़िया शांत से सोए। अउ आज मौसम फिर एकदम वो दिखत हावे, बद्दल जैसे। ऐसा पूरा दिन, पूरा साल कैसे कैसे बद्दल बद्दल ऐसे निकल गे। त अभी तो चूल्हा नइ जलाए हँव मैं हा, एकन बाद जलाहूँ, काबर के अभी कुछ बनाना चाहिए जिसना चूल्हा में, त नइ जलाए हँव। संगवारी हो, शाम के टाइम हो गे हावे। ओ मैं है ना अभी बैठे हँव, आज बनाहूँ पकोड़ा, आलू भजिया और भजिया, साथ में टमाटर की चटनी। मोला ना सुबह से मन करत रहिस भजिया वगैरह खाए के, फिर सुबह मोटा रोटी बना डले रहे हँव, फिर ना नी बना हँव। तब अभी चल बना लेथँव, अभी बहुत दिन हो गइस ऐसे कुछ बनाएच नी रहे हँव। तब चल अभी नाश्ता में ही बना लेथँव करके। अउ गुड़िया, ओकर दादी, ओकर टीवी देखत देखत खावत हे। तब मैं आ हँव रूम में, ओकर बैठे नहीं, बस मच्छर काटत हावे। अउ मच्छर, अगरबत्ती जले हे, फिर भी अभी ना एकदम ठंड नहीं हे, ना एकदम गर्मी नहीं हे ना संगवारी हो, तेकर सेती ए तरफ इतना मच्छरेच के प्रॉब्लम रहिथे ना, काबर कि खेत वेत होथे ना, ए तरफ हो जाथे, ओकर वजह से बहुत मच्छर रहिथे। अभी तो गुड़िया के पापा नहीं आए हे, फिर भी बना के रख दे हँव ओकर बर। ओके बर बनात हँव, काबर कि अभी बज गे हे, 7:30 होने वाला हे। अउ वो आ जाही 8, सवा आठ बजे तक आ जाही। वैसे कॉल नहीं करे हँव, लेकिन आज जल्दी, कल ही लेट से आए रहिस हावे, तब आज जल्दी आ जाही। अगर लेट से आने वाला रहिथे ना, तब बता डालथे कॉल करके। तब संगवारी हो, मैं हा गरम गरम भजिया के मजा ले लेथँव, बहुत शौक से बनाए हँव। आप मन व्लॉग में बने रहो। संगवारी हो, एती गुड़िया के दाल भात निकल गे, एला ठंडा करत हँव पंखा हवा में। अब खाना कहाँ है जी? क्या बेटू, ठंडा होत रे खाना रे। मत खा भी ज्यादा दूध रे। लेकिन अब हम उम्मीद करते हैं कि चल खाबे करे। आपके सामने। त संगवारी हो, एकर में ह गुड़िया ला खाना खिलाए बर बैठे हँव। अउ इतना शरारती करत करत खाथे, शरारती हा एक जगह बैठ के नइ खाँव बोलथे, त एकर पीछे पीछे दौड़ के पकड़ के बार बार खिलाए लगथे। ये देखो कतना मस्ती करत खावत हावे तेला। बट मोला ना अच्छा लगथे गुड़िया ला अपन हाथ से खाना खिलाना। माँ बोलथे निकाल के दे दे, अपन से खाही, लेकिन वो तो खाहीच ना, बड़े होही त। लेकिन चल कहिके अभी मैं खिलाथों, मोला खिलाए में मोला झंझट नहीं लगे, भले परेशान करथे थोड़ा, भगाथे एती ओती, ये दे पूरा इधर उधर जा जा के तो फिर पकड़ के लावत हों, तो फिर बैठत हों, ऐसे होवत हावे। अउ थोड़ा सा पानी गिरा दे रहिस, तेला पोंछे हों, तेकर वही निशान पड़े हे, ते हरे हो। ए दे संगवारी हो, ऐसे पूरा पकड़ पकड़ के खाना खिलाथों मैं हा। सबके मम्मी मन खिलात होही, ऐसी शरारती करथे बहुत त। बच्चा मन तो शरारती करथे संगवारी हो, आप मन तो जानत हो। हे देख, कितना बार बार इधर उधर दौड़ाथे मोला तो। फिर मोला बहुत अच्छा लगथे ऐसे खिलाना। दे अपन दादी के साथ मस्ती करत हे। ए दे अब अपन दादी के ऊपर जाके बैठ गे हे नौटंकी ह। अउ पूरा अब ओकर पेट भरती आ गे ना, त नाटक मारत हे खाना खाए बर अउ ज्यादा। तो जितना खाही उतना खवात हों। ए देख, अब खाना नहीं खाय ल छोड़ दिस, तो मैं पानी थोड़ा सा पिला देथों करके, फिर नहीं पियत हवे। ए देख, थोड़ा सा खाना बचा भी दिस। संगवारी हो, अभी बाहर तरफ निकले हों थोड़ा से, काशवी के पापा के वेट करत हों, कॉल करत हों त अटेंड नहीं करिस, शायद आवत होही, बाइक में होही, बाइक में रहिथे तब अटेंड नहीं करे कॉल ला। तो संगवारी हो, खाना वाना खा के आगे हावन, अउ मोला एकदम छींक छींक आ जैसे लगत हावे। सब काम खतम हो गे। अउ ना गुड़िया रानी ह सो गे हे। एकर दादा पकड़े रहिस ना, ये उतना टाइम सो गे रहिस हे। एकदम छींक आ जैसे लगत हे, बट छींक नहीं आथे। त संगवारी हो, गुड़िया के पापा अभी गुड़िया ल सुलाइस हे अउ बाहर तरफ निकले हे थोड़ा से। अउ ना मैं हा ए च्यवनप्राश ल भुला जाथंव, रोज खाहूँ कहिके ना, बेडेच में रखे हों, तकिया के पास रख दे हों, देखूँ तब याद। अउ इधर उधर रखे रहूँ त चल कहिके, मतलब चल काली खाहूँ वाला चलथे मोर। तानिसरा इसने करत करत नहीं खवा, इसने करत करत तो इतना दिन कट रहो, अब खतम करना हे कहिके सोचत हों, त एला खाहूँ अभी। अउ काली मैं खाए हों ना, त वैसे तो गुड़िया ल जरूरत नहीं है, मतलब शायद अभी वो एला खिलाए के लायक नहीं है शायद, मतलब ओकर ले शायद एकर डोज ज़्यादा हो जाही का, पता नहीं अब मोला। त फिर भी वो मोर खावत देखिस ना, त एक कन चटवा दे, तब खाइस हावे। ऐसे कई ठन चीज ला, जैसे कि अतना अच्छा चीज सेरेलेक हा ओकर लिए लाए हों, तो वो खाए नहीं बिल्कुल भी सेरेलेक ला। वो खिचड़ी, दाल भात, ये सब ला अच्छा खाथे। अउ यहू ल खा दिस, जबकि ये थोड़ा ये टाइप के रथे नहीं संगवारी, अउ उतना अच्छा चीज ला नहीं खाइस हावे। अउ वो हावे रखा है तो कइसे मैं ना, जैसे कि दाल भात, मोला याद आ जाथे ना, तब दाल भात में ना थोड़ा से ऐसे थोड़ा थोड़ा डाल के देवत हों, मतलब एकदम मीठा टाइप से, मतलब पता मत चले, जैसे थोड़ा थोड़ा दूँ तो थोड़ा बहुत तो ओकर एहे ह तो मिलही, प्रोटीन ह ना संगवारी। अउ नी दूहूँ तो ओ रखाए के रखाए रही, फालतू पैसा वेस्ट। अउ अतना अच्छा चीज हावे तो यूज करना ही सही है। तब सब ल खा दे, पता नहीं ये लड़किया गुड़ ला भी नहीं खावत रहिस, त काली खिलाहूँ गुड़, काबर कि आंगनबाड़ी में बोलथे गुड़ खिलाए करो करके, त गुड़ ल कइसे कल खिलाहूँ, आज कल एकदम छोटे छोटे, एकदम छोटे से खिलाहूँ, तब खाइस हावे। अउ सो गे बिना शरारतपन करे बिना। त ये थोड़ा बहुत ये करके सोथे तब अच्छा लगथे संगवारी हो, सो गे ना। हालांकि व्लॉग बनात हों ना, बट थोड़ा बहुत मस्ती करत रथे, चढ़त रथे, उछलत रथे, एती ओती होत रथे ना, त अच्छा लागथे। तब बस गुड़िया के पापा के वेट करत हों, आवत नहीं है, बाहर तरफ निकले। वो बहुत लेट से अइसे दुकान से, अइसे अउ जस्ट खाना खाए हन, के बजे अइसे, 9 बजे अइस हावे, हाँ, फिक्स 9 बजे अइस हावे। फिर अइस तब सबो झन खाना वाना खाए हवन। ओकर बाद अभी 10, 10:15 होवत हे संगवारी हो, 10:15 बज गे हावे। त आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। मैं तब तक एला खा लेथों जी, अउ आ भी जही तब तक हो हा। त संगवारी हो, गुड़िया के पापा आगे हावे। अउ वो देखत हे ना। त संगवारी हो, कइसे लगिस आज के व्लॉग ह? अच्छा लगिस होही त लाइक कर दिहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहू। च्यवनप्राश खाओ ना, ते लटक गे रिहिस हावे। त संगवारी हो, चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में।